ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं
कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं
खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं
महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः। ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः।